नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। त संगवारी हो, आज के वीडियो हम बात करबो अक्टूबर 2023 में कौन कौन सा छत्तीसगढ़ी फिल्म रिलीज होवइया हवय तेला। त संगवारी हो, वीडियो ला लास्ट तक जरूर देखव। आप मन से हाथ जोड़ के निवेदन है, चैनल में नया हो त चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, काबर के संगवारी हो, आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नया नया जानकारी है आप मन के चैनल में आतेच रथे। त संगवारी हो, बात करथन सबसे पहला फिल्म जो कि 6 अक्टूबर के रिलीज होवइया हवय संगवारी हो, जे फिल्म के नाम हवय तही मोर सोना। संगवारी हो, 6 अक्टूबर के ये मूवी है, मतलब के अक्टूबर के पहला हफ्ता में आप मन ला देखे बर मिल जाही। बस 2-3 दिन के समय अउ बचे हवय, जेमा के मेन कलाकार में संगवारी हो आप मन ला दिखही संजय साहू, जेला के आप मन पहली भी छत्तीसगढ़ी फिल्म तैं मोर लव स्टोरी में देख चुके हवा। ओकर साथ में खूबसूरत एक्ट्रेस हवय संगवारी हो सोनाली सहारे, जो कि छत्तीसगढ़ के जाने माने एक्ट्रेस हवय। अउ कॉमेडिक तड़का में दिखही संगवारी हो आप मन ला दादू साहू, जेला के आप मन चिरपोटी के नाम से भी जानत हव। अउ अन्य कलाकार में संगवारी हो दिव्या नागदेव, विजेता मिश्रा, संतोष साहू अउ रानू साहू दिखही। संगवारी हो, फिल्म में प्रोड्यूसर करत हवय सृष्टि अग्रवाल अउ प्रोड्यूसर डायरेक्टर हवय आर के अग्रवाल। संगवारी हो, आप मन बता देना चाहत हवं, फिल्म के ट्रेलर अउ सॉन्ग वगैरह सब कुछ रिलीज हो चुके हे यूट्यूब में। संगवारी हो, आप मन तो जरूर देखे हवा। संगवारी हो, आप मन ये फिल्म के वेट करत हव धन नी, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके हमन ला जरूर बताहा। बात करथन संगवारी हो फिल्म के कहानी के, जो कि संगवारी हो ट्रेलर के हिसाब से बहुत ही हटके कहानी लगत हवय। लव स्टोरी के साथ में एमा सस्पेंस घलो देखे बर मिलत हवय। आप मन ट्रेलर देखो त आप मन समझ गे होहा। त संगवारी हो, देखथन 6 अक्टूबर के मूवी कतका कलेक्शन कर सकत हवय, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में अच्छा खासा रिकॉर्ड तोड़ सकत हवय कि नहीं, कि वो कौन सा रिकॉर्ड यह बना सकत हवय। त संगवारी हो, आप मन जाहा धन नी ये मूवी ला, पिक्चर ला देखे बर, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके हमन ला जरूर बता दहा। बात करथन दूसरा फिल्म संगवारी हो सतरंगी 420। संगवारी हो, सतरंगी 420 के बारे में पहले भी वीडियो बना चुके हवं, अगर आप मन नहीं देखे हो त आप मन जाके देख सकत हवा, जो कि संगवारी हो एक कॉमेडी रोमांस अउ मनोरंजन मूवी है, जेमा के निर्माता हवय नरेंद्र दावड़ा अउ निर्देशक करत हवय रमाकांत सोनी। कलाकार में संगवारी हो आप मन ला दिखही आशु राजपूत, शालिनी विश्वकर्मा, शिल्पा मानिकपुरी, उपासना वैष्णव, पायल चौरे, ललित उपाध्याय, सुमन पटेल, नरेंद्र दावड़ा अउ हरीश देवांगन अउ बहुत सारा कलाकार हे संगवारी हो। गीत संगीत संगवारी हो मूवी के दे हवय सुनील सोनी जी ह। संगवारी हो, आप मन ला बता देना चाहत हवं, फिल्म के अभी ट्रेलर, टीजर वगैरह कुछ भी लॉन्च नहीं होय, लेकिन संगवारी हो एकर पोस्टर में लॉन्च कर दिए गए हवय एकर रिलीज डेट, कि ये मूवी ह 13 अक्टूबर के रिलीज होवइया हवय, लेकिन लगत तो नहीं है संगवारी हो, काबर कि अगर 13 अक्टूबर के मूवी रिलीज होने वाला रहती, तेकर टीजर, ट्रेलर वगैरह अभी तक लॉन्च हो सकत रहिसे। अउ हो सकत संगवारी हो आगामी 1-2 दिन में मूवी के टीजर, ट्रेलर, सॉन्ग वगैरह भी रिलीज हो सकत हवय, लेकिन खबर के मुताबिक संगवारी हो मूवी 13 अक्टूबर के आने वाला हवय। संगवारी हो, आप मन जानत हव शालिनी विश्वकर्मा अपन पहली छत्तीसगढ़ी फिल्म में काम करत हवय मेन एक्ट्रेस के रूप में। संगवारी हो, देखना बहुत अच्छा रही कि मूवी कतका अच्छा खासा कलेक्शन करथे तेला। एकर रिलीज डेट चेंज भी हो सकत हवय संगवारी हो, कोई फिक्स नहीं है। संगवारी हो, बात करथन तीसरा नंबर के सेंदूर। संगवारी हो, आप मन जानत हव सेंदूर मूवी एक पारिवारिक फिल्म हवय, जो कि बहुत पहली के संगवारी हो बने के तैयार हो गए रिहिस हवय, लेकिन कुछ कारणवश ये मूवी ला रिलीज नहीं किए गए रिहिस हवय। लेकिन फाइनली संगवारी हो मूवी के रिलीज डेट सामने आ चुके हवय, जो कि 27 अक्टूबर के आप मन ला आप मन के नजदीकी सिनेमा घर में दिख जाही, जेमा के मेन कलाकार में संगवारी अजय साहू, अनिता बरेठ, रूपा चौधरी, जागेश वर्मा, उपासना वैष्णव अउ धर्मेंद्र चौबे अउ बहुत सारा कलाकार संगवारी हो। अउ आप मन ला बता देना चाहत हवं संगवारी हो, मेन विलन में एमा दिखही आप मन ला अजय पटेल, जो कि छत्तीसगढ़ी फिल्म के खूंखार विलन है। अउ आप मन ला बता देना चाहत हवं संगवारी हो, जो छत्तीसगढ़ी यूट्यूबर हवय, ओमा के बहुत सारे यूट्यूबर मन भी ये मूवी में काम करत हे, जैसे कि आप मन जानत हव पखलू 85 अउ नरेंद्र सरकार, अनिल किलर अउ बहुत सारा कॉमेडी वाला जतका यूट्यूब में हवय, ओमन ये फिल्म में काम करत हवय संगवारी हो। फिल्म के ट्रेलर वगैरह सब कुछ लॉन्च हो चुके हैं, मतलब ट्रेलर लॉन्च नहीं हुए, टीजर लॉन्च हो चुके हवय अउ सॉन्ग वगैरह भी लॉन्च हो चुके हवय, जेला कि आप मन देखे सुने जरूर हो। त आप मन ला कैसे लगे हवय तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बता। त संगवारी हो, ये तो रहिसे अक्टूबर में रिलीज होवइया छत्तीसगढ़ी के तीन पिक्चर। त संगवारी हो, आप मन ये सब फिल्मों से कौन सा फिल्म ला देखे जाहा तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बता। त फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय।